जय जोहार संगवारी हो, मैं हूं नवीन अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 के खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर। तो जबर खबर में सबसे पहली जेन बड़े खबर है, ओकर ऊपर बात करबो धर्म संसद में अधर्म के। जैसे कि आप मन आज दिन भर जो सोशल मीडिया अउ खबर में चलत हे कि कल जो धर्म संसद रायपुर में हो रहिस हे, तेमा हमर राष्ट्रपिता महात्मा गांधी बर अपमानजनक शब्द कहे गइस। बता दिन कि बाबा कालीचरण ह धर्म संसद में राष्ट्रपिता महात्मा गांधी ला लेके अपशब्द कहिस। मोहनदास करमचंद गांधी देश के सत्यानाश करे हे, ऐसे करिस। एकरे संगे संग नाथूराम गोडसे, जेन महात्मा गांधी के निशंक हत्या करे रहिसे, तेकर जय जयकारा करिस, श्री राम के नारा भी लगाइस। बता दिन कि मंच ले कालीचरण बाबा हा जो अपमान करे रहिसे, ओला लेके कल संझा ले लेके अभी तक प्रदेश में गहमा गहमी मचे हुए हे। एफआईआर के दौर जारी हे। कई जगह कांग्रेसी कार्यकर्ता मन थाना में जा जाके एकर शिकायत करत हे। बता दिन कि जैसे ही कालीचरण बाबा हा ये अमर्यादित बयान मंच ले दिहिस, वहाँ मौजूद गौ सेवा आयोग के अध्यक्ष रामसुंदर दास गुसिया गए और तुरंत मंच में आइस और मंच में से ही जो आयोजन समिति है नीलकंठ त्रिपाठी तेला गुस्सात हुए कहिस कि ये धर्म संसद में मोर नाम के इस्तेमाल काबर करे गए है। अगर ऐसे बयान राष्ट्रपिता ला लेके देना रहिस हे, अपन मनमानी करना है, तो मोला काबर बुलाए गए रहिस हे, इसे आयोजन समिति ला वो गुस्सात हुए बोलिस। ओला गुस्सा में ही अपन आप ला ये धर्म संसद ले अलग कर लिहिस। सबसे पहली आवा देखिन कि का हो रहिस हे, पूरा वीडियो में एक नजर डालथन। राजनीति के द्वारा कब्जाया और वो मोहनदास करमचंद गांधी ने सत्यानाश पेल दिया। वो नाथूराम गोडसे जी को नमस्कार है, मार डाला वो हरामी को। देखो, ऑपरेशन करना बहुत जरूरी होता है ये फोड़े फुंसियों का, नहीं तो ये कैंसर बन जाते हैं। आपको मैं दंगे धोपे करने के लिए नहीं बोल रहा हूं, दंगे नहीं बोला। मैं आप सबसे पूछना चाहता हूं इस बात को कि इस धर्म संसद से, इस मंच से जिस बात को कह के गया, कह के यहां से चले गए, अब आप बताइए, उसने तो खूब ताली बजाए थे, क्या महात्मा गांधी सही में गद्दार थे? क्या महात्मा गांधी हरामी थे? टीवी का रिकॉर्ड है, आप देखिए, यही शब्द का उच्चारण किया गया यहां से, और ताली भी उसे खूब बजी थी। सर, 1947 का वह घटना याद करिए, जिस परिस्थितिवश भारत स्वतंत्र हुआ। वह महात्मा गांधी ने क्या कुछ नहीं किया जिसे राष्ट्रपिता के उपाधि साथ नवाजा गया। अब उनके विषय में इस धर्म संसद से ऐसी बात, ये हमारे साथ धर्म नहीं हो सकता। मैं बहुत क्षमा चाहता हूं आप सबसे, आप लोग भले ही बुरा लगा हो, लेकिन इस धर्म संसद से मैं अपने आप को अलग करता हूं, पृथक करता हूं। धन्यवाद। तो जैसे आप मन वीडियो में देखा कि बाबा कालीचरण ह कौन प्रकार से हमर राष्ट्रपिता महात्मा गांधी के अपमान करिस, अपमानजनक शब्द के प्रयोग करिस, ओला देखत हुए ही गौ सेवा आयोग के अध्यक्ष ह तुरंत अपन आप ला ये धर्म संसद से अलग कर लिहिस। बता दिन कि कालीचरण ला कांग्रेसी धर्म संसद में हाथ जोड़ के प्रणाम करके ही बुलाए रहिस हे, ओकर बाद खुद ओकरे खिलाफ एफआईआर करवाए थाना पहुंचे। खुद पार्टी के प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ढोंगी बाबा हाय हाय के नारा लगात थाना पहुंचे रहिस हे, सिविल लाइन थाना पहुंचे रहिस हे। देर रात मरकाम ह कहिस कि गांधी के अपमान देश के अपमान हे, एकर बर हमन केस दर्ज करवाए आए हन। रविवार देर रात, मतलब बता दिन कि 11, 11:30 बजे सिविल लाइन थाना पहुंचिस मोहन मरकाम, कई दू दर्जन कांग्रेसी मन संग म रहिस हे। नगर निगम सभापति प्रमोद दुबे ह घलो कल संझा को ही थाना पहुंच गे रिहिस हे, टिकरापारा थाना, एफआईआर शिकायत दर्ज कराए। ओकरे आधार म टिकरापारा थाना म केस दर्ज करे गए हे। संत कालीचरण ला सार्वजनिक शांति भंग करे के मकसद से आपत्तिजनक कहना, अलग-अलग समुदाय के प्रति नफरत पैदा करना अउ अश्लील गाली-गलौज करना के तहत आरोपी बनाए गए हे। एकर खिलाफ रायपुर म एफआईआर दर्ज कर ले हे। बता दिन कि कांग्रेसी कार्यकर्ता मन एकर ऊपर देशद्रोह के धारा लगाए के भी मांग करत हे। बैठ के एफआईआर करवा रहे हैं। तो उसका कंप्लेंट पीसीसी प्रेसिडेंट होता है। जैसे प्रमोद दुबे जी, घटनास्थल वहाँ का है तो वो तो कर ही रहे हैं। रायपुर के धर्म संसद में कालीचरण बाबा ने जिस ढंग से राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के बारे में अपमानजनक बात की है, उसके विरुद्ध आज हम लोग सिविल लाइन थाना आए हैं एफआईआर दर्ज करने। उनके ऊपर राष्ट्रद्रोह का मुकदमा दर्ज होना चाहिए। जिस ढंग से राष्ट्रपिता महात्मा गांधी का अपमान किया है पूरे देश और विश्व। सर, बता दिन कि मामला के गंभीरता ला देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भी कालीचरण महाराज ऊपर निशाना साधत हुए कहिस कि ये धरती शांति के हे, प्रेम के हे, भाईचारा के हे। गुरु घासीदास के धरती हे हमर छत्तीसगढ़, जिहां उत्तेजक बात, अहिंसात्मक बात बिल्कुल बर्दाश्त नहीं करे जा सके। राष्ट्रपिता के बारे म ए तरह के बात करना निश्चित रूप से ये दर्शाथे कि ओकर मानसिक स्थिति का हे। एकर जतका कड़ा से कड़ा निंदा करे जा सके, करे जाही। विधि सम्मत कार्रवाई होही। समाज म जहर घोले के कोशिश करही, तो ओकर ऊपर सरकार ह सख्त कार्रवाई करही। यदि इस प्रकार से बातें करेंगे, समाज में उत्तेजना फैलाने की कोशिश करेंगे, यदि समाज में जहर घोलने की कोशिश करेंगे, तो उसके खिलाफ सख्त कार्रवाई होगी। आपको नहीं लगता कि आयोजन में विधि सम्मत कार्रवाई होगी, चाहे वो व्यक्ति कोई भी हो। यदि इस प्रकार से बातें करेंगे, समाज में उत्तेजना फैलाने की कोशिश करेंगे, यदि समाज में जहर घोलने की कोशिश करेंगे, तो उसके खिलाफ सख्त कार्रवाई होगी। आपको नहीं लगता कि यही विषय म प्रमोद दुबे जेन शिकायत करे पहुंचिस, ओकर का कहना हे, एक बार ओहू ला सुन लेथन। अभद्र टिप्पणी करने वाले कालीचरण महाराज कभी संत नहीं हो सकते, और जो संत हैं वो ऐसी भाषा का उपयोग नहीं कर सकते, क्योंकि हम सब सनातन धर्मी हैं और हमने अपने ग्रंथ और अपने आध्यात्म पढ़े हैं और सुने हैं, उसमें इस प्रकार की भाषा का कहीं उपयोग नहीं किया गया है। सनातन धर्मी एक दिशा और दशा तय करने के लिए, मार्गदर्शन लेने के लिए कोई कार्यक्रम कराते हैं। कालीचरण जी ने जो भाषा का उपयोग किया वो कतई निंदनीय है। हम इसी के खिलाफ एफआईआर करने गए थे और ऐसे लोगों को छत्तीसगढ़ में बिल्कुल बर्दाश्त नहीं किया जाएगा जो हमारी शांति और सद्भावना का बिगाड़ने का प्रयास करेगा। तब बात करबो ये धर्म संसद के। त धर्म संसद के आयोजन 25 दिसंबर ले शुरू हो रहिस हे। एकर आयोजन नीलकंठ सेवा संस्थान के संस्थापक पंडित नीलकंठ त्रिपाठी ह करवाए रहिस हे, जो खुद एनसीपी के नेता भी हे। मुख्य संरक्षक म महंत राम सुंदर दास, विधायक बृजमोहन अग्रवाल, विधायक विकास उपाध्याय, निगम सभापति प्रमोद दुबे, जेन खुद बाद म एफआईआर दर्ज करवाए गइस कालीचरण के विरुद्ध, विधायक सत्यनारायण शर्मा, संरक्षक म आईएएस रिटायर्ड भाजपा नेता गणेश शंकर मिश्रा, पार्षद ज्ञानेश शर्मा, ये सब मन संरक्षक मंडल म रहिस हे। धर्म संसद के पहली दिन बता दिन कि कार्यक्रम म पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह भी शामिल हो रहिस हे। आखिरी दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल के भी आने वाला रहिस हे, मगर ओकर आना अचानक रद्द हो गए। बता दिन कि कार्यक्रम म बयान दे के फौरन बाद कालीचरण महाराष्ट्र बर रवाना हो गए रहिस हे। बात करबो नगर निगम के सभापति प्रमोद दुबे के तहरीर म रायपुर पुलिस ह कालीचरण बाबा के खिलाफ एफआईआर दर्ज कर ले हे। अब युवक कांग्रेस भी ह धर्म संसद के आयोजक ऊपर एफआईआर के मांग उठा हे। बता दिन कि जो आयोजन हे, ओमा कई कांग्रेसी नेता भी शामिल हे अउ यही आयोजन समिति ऊपर युवक कांग्रेस ह एफआईआर दर्ज करे के मांग करत हे। युवक कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता सुबोध हरितवाल के कहना है कि रायपुर म आयोजित एक धर्म संसद के आयोजनकर्ता मन भी ऊपर मामला दर्ज करे जाना चाहिए, जेमा कालीचरण जैसे बाबा ला आमंत्रित करे जैसे सुबोध अरितवाल के कहना है कि बाबा कालीचरण के भाषा म हिंसा झलकत रहिसे, जो भारतीय संस्कृति के खिलाफ है अउ ये अस्वीकार्य है। महात्मा गांधी के देश म ऐसे कृत्य ला कतई बर्दाश्त नहीं करे जा सके। आयोजन समिति के लोगन मन ला यह पहली सुनिश्चित करना रहिस कि सभा म हिंदू सनातन धर्म के बात होवय, देवी देवता के बात होवय, समाज ला मजबूत करत हुए देश के मजबूत करे के बात होवय। बता दिन कि कालीचरण बाबा के बयान के मंच से ही विरोध जताए वाला राज्य गौ सेवा आयोग के अध्यक्ष और दूधाधारी मठ के महंत रामसुंदर दास आयोजन के संरक्षक भी रहिस हे। एकर अलावा कांग्रेस विधायक विकास उपाध्याय, रायपुर नगर निगम के सभापति प्रमोद दुबे ए आयोजन से जुड़े रहिस हे। हालांकि एकर आमंत्रण म आयोजन के तौर पर अब तक अनाम रहे एक संगठन, जेकर हम पहली बात करे हन, श्री नीलकंठ सेवा संस्थान और समस्त हिंदू संगठन के नाम के उपयोग होय रहिस हे। बैनर और पोस्टर म हमन देखे रहेन, नाम नीचे लिखाय रहे। एकर संरक्षक म शंकराचार्य आश्रम के इंदु भावनानंद और सदानी दरबार के प्रमुख युधिष्ठिर लाल ला भी शामिल करे गए रहिस हे। जेन समय महात्मा गांधी के विरुद्ध अभद्र भाषा के उपयोग करे जात रहिस हे, ओकर हत्यारा के महिमा मंडन होवत रहिस हे, एमा से अधिकांश लोगन वो समय वहाँ मौजूद रहिस। बता दिन कि गांधी जी अउ गोडसे ला लेके संत के कोनो एक पहली बयान नो है। यही तरह के बयान हम देखेन गोडसे ला लेके हो, चाहे गांधी जी ला लेके, अउ संत मन के भी बयान पाछू कई बार हमला देखे ला मिल चुके हैं। बात करें यति नरसिंहानंद महाराज के भी एक विवादित बयान पहली भी दे चुके हैं। आवा पहली ओकर विवादित बयान ला सुन लेथन। बहुत हमारे लिए प्रातः स्मरणीय है, वंदनीय है, नमनीय है, हमारे लिए पूजनीय है। मैं गोडसे जी को मानता हूं, गोडसे जी का बहुत बहुत नमन करता हूं। उनके कारण आज हम लोग जीवित हैं। गोडसे ने अपने लिए जान नहीं दी, गोडसे जी ने हमारे लिए जान दी है। तो गोडसे जी का बहुत बहुत सम्मान। और गांधी तो देखिए, गांधी तो एक गंदगी का ढेर था। गांधी कुछ था थोड़े ही, गांधी तो एक गंदगी का ढेर था। गांधी अपने परिवार की महिलाओं को नहीं छोड़ा, जो उसके विश्वसनीय साथी थे उन्हें नहीं छोड़ा। ये गांधी किसे छोड़ता? तो गांधी की चर्चा करना, और गांधी जैसा झूठा व्यक्ति इस धरती पर पैदा नहीं हुआ। गांधी और नेहरू की गद्दारी के कारण आज 100 करोड़ लोगों की हिंदू कम्युनिटी है, लेकिन हमारे पास अपना देश कहने के लिए 1 इंच जगह नहीं है, 1 इंच। और ये सत्यवादी हैं, ये राष्ट्रपिता बनने के लायक है? ये तो राष्ट्र का बुरा कपूत है, धर्म का गद्दार है, देश का गद्दार है, अपनी कौम का गद्दार है। ये तो छिपा हुआ कोई मुसलमान था जो हिंदू बन गया। और ये हमारा दुर्भाग्य है कि राजनीति आज भी इसके चरणों में नतमस्तक है। लोग राजा बनते हैं गांधी को गाली देकर, गोडसे और सावरकर की बात कर कर, लेकिन जब राजा बनते हैं तो वो भक्त बन जाते हैं गांधी के। क्योंकि गांधी बनोगे तो दूसरों की औरतें मिलेंगी, अपनी औरतें मिलेंगी, खाने को अच्छे अच्छे माल मिलेंगे, पूजा होगी, लोग महात्मा बनाएंगे, नोटों पर फोटो आएगा, नोबेल प्राइज के लिए नाम जाएगा। लेकिन अगर सावरकर बनोगे तो या धर्म की रक्षा के लिए लड़ना पड़ेगा, जेल जाना पड़ेगा, यातनाएं सहनी पड़ेंगी, कोल्हू चलाना पड़ेगा। अब इस चक्कर में कौन पड़े भैया? गांधी बने रहो, गांधी गांधी करते रहो, गांधी गांधी करते रहो। गांधी ने हमारी लाखों औरतों के साथ बलात्कार करवाए, तुम करोड़ों के साथ करवाओ। गांधी ने 1 करोड़ हिंदू मरवाए, तुम 100 करोड़ हिंदू मरवाओ। इसी का नाम तो गांधीवाद और गांधी का चेलावाद है। लेकिन गोडसे सत्य के प्रतीक है, न्याय के प्रतीक है, धर्म के प्रतीक है, साहस के प्रतीक है। तो गोडसे जी का समर्थन करता हूँ। मैं बिल्कुल। तो ये तो देखा यति नरसिंहानंद महाराज के बात, जेन गोडसे अउ गांधी ले लेके पहली कई बार कह चुके हैं। कल हमन देखेन बाबा कालीचरण के विवादित बयान, जेन हमर राष्ट्रपिता महात्मा गांधी ला लेके कहे गए रहिसे। बता दिन कि जो धर्म संसद है, ओला लेके आयोजन समिति ऊपर भी एफआईआर दर्ज करे के मांग करे जाथे। खुद कांग्रेस कति ले मांग उठत हे। बता दिन कि कांग्रेस के ही कई कार्यकर्ता मन ये आयोजन समिति में शामिल हे। तो अब ऊहापोह के स्थिति बन गए हे कि का वाकई जो आयोजन समिति ऊपर भी एफआईआर दर्ज करे जाही। फिलहाल ये बयान ल लेके आज बिहनिया ले प्रदेश के हलचल मचे रहिसे, तरह तरह के सोशल मीडिया म एकर शेयर होत रहिस हे। बता दिन कि जैसे ही बयान दिस कालीचरण ह, वो ह तुरंत महाराष्ट्र बर रवाना हो गए। ओकर बाद देर शाम प्रमोद दुबे ह थाना म एकर एफआईआर दर्ज कराइस। रात 12 बजे मोहन मरकाम ह दल बल के संग सिविल लाइन थाना पहुंच के एकर शिकायत करे पहुंचे रहिस हे। फिलहाल बाबा महाराष्ट्र चले गए हे और अभी तक ओकर गिरफ्तारी जैसे कोई खबर नहीं आए हे। तो बातें करबो धर्म संसदे के। धर्म संसद म गांधी अउ गोडसे ऊपर विवाद बयान थमे के नाम नहीं लेवत हे। अब बात करें स्वामी विभानंद गिरी के भी विवादित बयान आगू आहे। हाँ, यही धर्म संसद ले विवादित बयान आगू आहे। बता दिन कि साध्वी के अनुसार ये धर्म संसद के उद्देश्य ही लव जिहाद ला खत्म करना है। धर्म संसद म साध्वी ह कहिस कि मुसलमान मन हिंदू महिला मन के अपहरण करथे, फिर गैंग रेप करवाथे। आगे कहिस कि कोनो भी हिंदू लड़की अगर मुसलमान से मेल मिलाप करत हे, त ओला एकर से बचाना चाही। बता दिन कि ए बयान जैसे आइस, ओकर बाद एकर आपत्ति जतात हुए राज्य वक्फ बोर्ड के पूर्व अध्यक्ष सलीम रिजवी ह कहिस कि ए महिला संत ए प्रकार के बयान नहीं देना चाहिए। एक महिला संत ला, संत के बयान ऊपर सवाल उठात हुए रिजवी ह कहिस कि ए बात म कौन गारंटी लेही कि अगर कोई हिंदू लड़का मुस्लिम लड़की संग गैंग रेप जैसे वारदात ला अंजाम देही। रिजवी के कहना है कि ऐसन बात हे जेकर धर्म से कोई लेना देना नहीं है। तो रायपुर के धर्म संसद से लगातार अधर्म के ही खबर निकल के आइस हे कल शाम ले लेके। बाबा कालीचरण के बात कहिन या साध्वी विभानंद गिरी के जो आज बयान दिस हे लव जिहाद ला लेके, ओहू म विवाद शुरू हो गए हे। लोगन मन के तरह तरह के प्रतिक्रिया आथे। आयोजन समिति ऊपर एफआईआर दर्ज करे के मांग करे जाथे। कालीचरण बाबा ऊपर तो एफआईआर दर्ज हो ही गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एला काफी दुखद बताइस ऐसे बयानबाजी ला। तो अभी रुकथन छोटकिन ब्रेक बर। ब्रेक के बाद खैरागढ़ राज परिवार चलबो सीधा, जिहां बिल्कुल भी कुछ ठीक ठाक नहीं चलत हे। ब्रेक के बाद राज परिवार ऊपर बातचीत, गोठ बातचीत करबो। तब तक रुकथन छोटकिन ब्रेक के बाद।